21 रोज कर उपास दिलक। आज हम इनकर धर्म अगुआ चितरंजन दादा आज देश देश घूमत है और समाज कर और बात के बढ़िया बढ़िया बात के दुनिया के बतात है और समझात है और एकजुट करत है। आज घर में जानी छुआ सबके छोड़ के अपन काम धंधा छोड़ के रोज रोज उ घूमत है। राउत के राउत नहीं और पानी के पानी नहीं। हमें तो काम धंधा ले मुरीला के हमार घर में और छुआ हमार 6 महीना कर रहे उखन कोई चीज भात भी नहीं खात रहे, ऊपरी आहार नहीं खात रहे हमार छुआ और 21 रोज के उपास मिल रहे। तो हम इनकर बीच में चितरंजन दादा आया है, वही दादा के माए कहलक सवाल और जवाब देवे लगलक कि बेटी तोर उपास तोड़े ले तोर धर्म अगुआ चितरंजन दादा के बोला और तोर उपास होए तोड़ी कह के। और 21 दिन कर उपास रहे और हम तो नहीं खात रही कुछो नहीं, लेकिन हमार एखन बेतरा में है जे छुआ देखा था, ई छुआ भी हमार दूध नहीं पियत रहे। सुई सकला छुआ कैसे रहत रहे। हमिन एक साँझ भात नहीं खैला तो हमिन के थरथरी मारे लगेला, लेकिन आज ई छुआ कैसे रहत रहे सके तो सोचा। आज अगर हमिन कर सरना माँ में और धर्मेश में शक्ति नहीं रही तो ई छुआ कैसे रही। अगर इतना बगरा माए मन हा एक साँझ छुआ दूध नहीं पिएला, 1 घंटा नहीं पिएला तो छुआ कैसन कांदेला कांदेला कि नहीं। छुआ के बिना माए कर रखे मुश्किल हो जाएला, लेकिन ई छुआ हमार कोरा में नहीं रहत रहे, जेकर परते कठिन रहत रही छुआ और दूध भी नहीं पियत रहे। और वही बीच में फिर 21 दिन का उपास पूरा होलक तो आज हम हमार उपास के तोड़े ले चितरंजन दादा अलग और हमार उपास टूटलक तोड़लक बहुत अच्छा से और हमके आशीर्वाद दिलक और हमके बहुत शक्ति मिललक। हमकर इतना शक्ति माए दिलक कि हमार आदमी के हम विश्वास नहीं करत रही। 3 बार ऑपरेशन होलक, तीनों बार में सक्सेस नहीं होलक। श्रीनगर लिगली, कहाँ टाटा लिगली तो कहाँ असम लिगली, हमार आदमी के बेस नहीं करे पारत रही। और आज सरना माए और धर्मेश बाबा कर कृपा रहे कि हमार आदमी के जी ई धरती में खड़ा कर ली हम सरना धर्म कर के। और हमार आदमी एखन देश कर सेवा करत है दुनिया दुनिया, एखन कहाँ दिल्ली और बम्बई हमार आदमी घूमत है और बहुत खुशी है, बहुत खुश है हम सरना धर्म में आए के। हमार घर कर दुख तकलीफ और जैसन सोच विचार रखी वैसन पूरा हुआ थे हमार। और हमार घर में हमके तो हमार तो दुख तकलीफ ठीक होला, लेकिन हमार घर में भी आए के कितना दुख और तकलीफ और पगला और पगली आदमी आए के हमार घर में ठीक हुआ था। हम तो झूठ बोला, लेकिन हम इन दिन और रात संगे रहिला। हमार दुगी दीदी है सामने, हाँ दुगी दीदी बताई हमार घर में एखनो 3-4 गो आदमी है और मन के छोड़ के आई हाँ। तो एखन हमार बहुत हमके विश्वास है और तुहिन के हम तुहिन कर बीच में बता थी तुहिन विश्वास करा। आई जी मंदिर बड़का बड़का मंदिर में सोना कर मूर्ति रहेला, कितनो सोना कर मूर्ति के हम इन जाए के दूध उझलब और हम इन उकर गोड़ में मुड़ पटकब, लेकिन हम इनके कुछ नहीं मिली। हम इन अगर ई धरती में और गाछ कर पूजा करब, पेड़ पौधा कर पूजा करब तो हम इन कुकुरे में आशीर्वाद मिली। हम इन बड़का बड़का मंदिर में जाके गछित करीला कि हमके पूरा कर देबे भगवान, लेकिन नहीं पूरा हुई और दुख तकलीफ नहीं भागी। अगर हम इन चाला माई कर और धर्मेश कर हम इन सेवा करब और उकर जे चीज दूसरा मंदिर में कहाँ कहाँ जाए कर जगह में हम इन अगर आए के हम इन चाला माई और धर्मेश कर सेवा करब नहीं तो हम इनके सब कुछ पूरा हुई। आन धन सास बराकत छुआ पूता पढ़ाई लिखाई। एखन हमार घर में छोटका छोटका छुआ मन है, एखन बेतरा में है छुआ के कहबी नहीं कि चल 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 बेटा पूजा कर, बड़का गोलोटा के धर के हिचे नहीं पारे, लेकिन आगे और पीछे हुई और माथा भी टेकेला। तो वैसा हम सिखाब छुआ मन के। और एखन हम इनकर बीच में जे छोटे कुन मैया है से के एखन भरनी होवे लगबे नहीं, चाहे तो माथा टेकी से के जाके झाड़े लगता और पूजा करता। कैसन पूजा करता छठ में जे छठ माने न से मन एकदम हुमकुरिया पूरा सुइत दवान और ले अब तो हे ले गिसला चाहे लानिसला कहे के लखे जीव के हाथ दवाना उतना मन और तन लगाए के ए दे मैया है हम इनकर बीच में ई मैया भी पूजा करौला। तो ऐसा हम इनके छुआ मन के सिखाए खाए। ई मन बहुत दुख और तकलीफ से बहुत पीड़ित रहे, इके ई सब बात के अपन घर कर बात में कैसे सुख शांति मिलक सरना माई के उके तो प्रेमिका दीदी ही बताई। ई मन कर घर भी बहुत दुख और तकलीफ से बहुत परेशान रहे तो उके आपने बताई दीदी। और इतने बोल के हम हमार बात के खत्म करा थी। आज चितरंजन दादा के सब कोई साथ देबा ताकि दिन और रात हम इनके एकजुट करके चिमटी जे जाएला एक छोटा हर में वैसन हम इनके हिठे खाए तब जी हमिन एक अथी को हुआ। जैसे कि हम जुलूस मन जाइला हम इनके छींक दवाना और हंसी खुशी से हम इनका त्योहार मनाना दवाना, वो हम इनकर कमजोरी है। अगर हम इन एकजुट रहब ने तो हम इनके कोई हिला नहीं पार पाए। लेकिन अगर केकरो दुख तकलीफ अगर केकरो हो जाएला तो कोई अथी सब कोई जाए के हमें साथ दो नहीं कहे ना, आधा माए बाप मन होने से देखे ना, आधा दादा मन होने से देखे ना, अरे जाए दो कर जाते तो ऐसा ना सोचे। केकरो कुछ भी होला सबके साथ देवे खाए तब हम इनकर समाज आगे बढ़ता। तो सब कोई बढ़िया से सेवा पूजा करब और हमें जब तक सरना माय कर मुँह पैर में जाए कि हमें दुख तकलीफ के नहीं बता तब तक सरना माय कैसे जानी। तो हम इनके दुख और तकलीफ के जाए के चाला माय धर्मेश कर जगह हम इनके बताए खाए तब तो हमें एक दिन सरना जाब और हमें सुखे खोजब और हम इनके कोनो ने मिलना कहब तो कहाँ से मिली। हमें उके भी तो हमें रोज भात तियन खाइला तब हम इनके पेट भरेला और हम इनका आहार पूरा होएला। उसने माय के हमें एक लोटा पानी दवाब और उके रोज दुख के बताब ताकि एक लोटा पानी में वो खुश हो जाए और हमें कर दुख तकलीफ के my धोवे। तो इतने करके हमार बात के हम खत्म करत ही। और भी दीदी मन है, दादा मन है और हमार बात के तू इनकर बीच में खत्म करत ही और सबके जमे जमा जय धर्मेश। तो इनकर बीच में खन प्रेमिका दीदी शीशे गुमला से आहे से बताई कितना दुख और तकलीफ झेलक और कैसे उके सुख शांति मिलक आए के सामना धर्म में से के तो इनकर बीच में बताई। सबके जमे जमा जय धर्मेश। मैं शीशे से आ हूँ, रहीला दला दीदी चौक में। हमरे कर घर में इतना दुख तकलीफ रहे, इतना दुख तकलीफ रहे कि हमरे लाखों लाख रुपया खर्चा कर रही। कहाँ 7 गो भेड़ा छगरी मुर्गी पठिया करवा ले भगत मने, लेकिन हमरे कर कुछ नहीं होलक। इतना खर्चा कर ली, इतना खर्चा कर ली, देश विदेश मोर भैंसुर भाठा गए उमन सारा पैसा लगा ले सब मिलजुल के कुछ नहीं होलक। 3-4 बार घर बंधवा ले लेकिन कुछ नहीं होलक। फिर उकर बाद में मोर बेटी भी बीमार होत रहे बार बार। 8 दिन घर में रहते तो 8 दिन 12 बजे 1 बजे रात खन उठाए उठाए के मैं भगत माती घर लेगत रहूँ, उकर सुबह में डॉक्टर जगह लेगत रहूँ तब ठीक होलक। उकर बाद में नहीं ना करो, उकर बाद में ठीक होली। फिर मोर भैंसुर मन मोर गोतनी के असवारी हुए लगलक कि कभी देवी माय कर, कभी चाला माय कर, कभी मतलब अनेक अनेक प्रकार कर कोई कोई एकदम कर आत्मा के भटकात रहे जे कि अंदाजी नाम मन भी लेवत रहे, ई बिसाही के ऊ बिसाही के कह के ओके सच्चाई आवत रहे असवारी, लेकिन ऊ जाने नहीं पारत रहे और आदमी भटकात रहे कि का होए ला सके। और एक छोटे सा बाबू रहे 6 साल का रहे, सीखो उके मन में उ जे भगत के करवाए रही से साटा कर दे हमार खूट में और साटा करके ओकर मुड़ी मन के बकरा करके घरे में तो पुआए रहे। उहे हमरे के सब चीज दुख तकलीफ 8 दिन भी नहीं होला और बाबू के दिखे लगलक ओ दे माई ऐसन आवत है, ओ दे माई उसन आवत है कहत रहे छुआ। सेखन हमरो घर में एखन हमरे तो घर जाए रही सेखने रांची में रहिला। तो फिर जे दिन हमरे गेली सेहो दिन उसने कहा थे कि इधर लाइए मैया को, उधर लाइए चाचा, ये आ रहा है वो आ रहा है, ऐसे एगो बुढ़िया आवत है ऐसे कहत रहे। मतलब एगो दादी रहे पुरखा जमाना में सेकर से साटा करके खूट में उ बाबू ऊपर कर दे रहे। दिन में नींदा तक और उठ तक ते उसने होतक, शाम में सुत तक 7 बजे ते होतक, मतलब रुके होतक और मोर गोतनी का सवारी होत रहे। दियो जन को इसने होत रहे, बहुत दुख तकलीफ है। ओकर बाद में भगत माती कर दे रहे और मोर गोतनी के शरीर के भी थाप दे रहे और ऊपर शक्ति के बांध दे रहे कि कहत रहे कि सरना ना जाबे, जनी मन सरना जाए हम पगलाए ना कहत रहे। लेकिन वैसा कुछ न थे सरना में। एखन हमरे जब आली तब हमरे जाना थे कि सरना में का सच्चाई है सके। ओकर बाद में मोर गोतनी एखन करवाली, मैं कहलो कि आवा ई जगह एखन जसपीना दीदी है, दुगी दीदी है, से मन के कहली बताली चावल देखवाली कि हमार घर बंधा है कि नहीं। तो देखवाली कुछ हमरे कर बंधा ही नहीं रहे, उके तो जे फेंके रहे से के सब सबके तोपवाए है घर में तो कहाँ से भूत निकसी हमरे का। ओकर बाद में फिर ई दीदी मन के देखवाली, दीदी चाउर देखते देखते आसवारी हो गेलक, मोर गोतनी का नाम से देखते देखते आसवारी हो गेलक पीछे कि हमार इतना सारा कचरा है तोहर घर में। ओकर बाद में फिर और एक देखवाली, फिर मोर गोतनी के बोलाली कि आओ तो ई जगह थोड़ा सा आओ, झंडा भी देखे जाते रहे तो अलग प्रकार का आसवारी होत रहे कि अंदाजी बोले लागत रहे, झंडा भी देखे जात रहे तो फिर आओ ई जगह बोल के बोलाली। ओकर बाद में फिर के सरना लेके चल गेली हमरे, फिर विनती प्रार्थना करते ही और आसवारी होलक, कई 1.5 घंटा ओके नगद आसवारी होलक, शांत भी होलक, शांत भी हो नहीं पारत है, ओके मार मार के शांति करवालक दीदी। ओकर बाद में फिर विश्वास करे लगलक कि उ भगत कही रहे कि मंगर के दिन में तोहरे बजरंग बली के मानबा, सरना के ना मानबा कही रहे, खसो भर हमरे बजरंग बली के मानत ही, मंगर दिन नहीं खा पियत रही मांस माटी। ओकर बाद में फिर आलक फिर मोय सच्चाई जान गेलो दीदी, मोय दूसरा धर्म में नहीं जाबू, मैं सरना धर्म में रहबू और सरना धर्म के ही मानबू कहे लागल तू। ओकर बाद में फिर से दीदी के बोलाली, दिन टिप धरली। ओकर बाद में फिर बात होवे लागल कहाँ से संपर्क करब, फिर चित्रंजन दादा जगह कहीं कहीं से मन खोजते खोजते नंबर मांगला चित्रंजन दादा कर। ओकर बाद में फोन में ही बात होलक उनकर से, फिर दादा तो के आवे पड़ी, दादा तो ही आवे हमार घर, तो नहीं आवे कैसे होगी कहलक। फिर दादा हुने से अलग दीदी मांगे लाए दिन भर के, फिर सारा कचरा के हमार घर के हटाए दिलाए, फूट फूट तोपल गाड़ा सब के कोड़ कोड़ के निकसाले, कुछो नहीं होई रहे ओकर मुड़ी बन, आंगना में तो पुआर रहे, घर में तो पुआर रहे, से मन कुछ नहीं होई रहे। और एखन जब से कर धर गए और एखन सही लाइन में आली, हमार घर में झंडा गाड़लक, एखन कहाँ इतना भीड़ है हमार घर में, जितना भीड़ रहे आदमी बहुत सारा भीड़ रहे। ओकर बाद में ठीक हो गया और एखन देश विदेश अड्डा करके मोर भसुर चल गेला बाहर कमाए, और एको दिन ने छुआ के ऐसन दिशा के ओसन दिशा के सेहो नहीं कहेला, और रोज दिन फोन करते रहे ना दादा जगन दीदी जगन भी करते रहे ना कि हमरा ठीक है कह के। से दिन से मोर गोतनी विश्वास करला कि सरना धर्म में का होवेला सके, मोय भी मैं क्रिश्चियन लागो लेकिन मैं सरना में शादी कर लो। और कहे ना कि सब आदमी कहे ना कि हर एक आदमी मिशन बने अथी अपन अपन बुढ़ा के उरा बनाए अथी मिशन बनाए ना सोचत रहे, लेकिन मोय मिशन में रहो लेकिन उरा शादी कर और उरा समाज में आलो कि मोके कहे ना कि मिशन होई के झंडा गड़वालक, और एखन सब नाम करे ना कि कैसे अथी मिशन मने सो भरे तो मिशन बनाए ना, और ये समाज सेवा करत है एखन संगे संगे घूमत है दीदी मन से दादा मन से कह के कहे ना। और एखन हमरे है दीदी मन कर चलते शांत है और सब चीज बढ़िया हमारे घर में है। और मोर साई ससुर भी एखन घर में क्यों ना खाने के बहुत सेवा पूजा करे ना, झंडा गाड़ा तब से हमारे घर सब चीज शांत है, खुशी परिवार भी आई सब हरे और कमाए जहाँ एखन सब खुशी से आई हमरे, एखन कोई दुख तकलीफ न खे। से ले सब हरे बढ़िया से रहबा और विश्वास करबा सरना माई के, देखी तोहरे के सब चीज सोचबा से पूरा होवी विश्वास करबा से। एखन हमरे विश्वास नहीं करत रही से है बजरंग गोली के मानत रही, और एखन जब उका सवारी होलक सही से उकर लाइन में आई गेलक तो विश्वास करे लागलक मोर गोतनी कि मोय कोनो धर्म के नहीं मानबू, मैं सरना धर्म के मानबू। मोर बेटी भी एखन बहुत पूजा करेला, कैले दीदी मन नहीं रहे खाने कखन घुसलक दीदी का रूम में पानी ढालत है, पूजा करत है, आसवारी होवत है, देख देख के मोर बेटी भी सीख गेलक। करते करते सबके मैं जय धर्मेश बोलत हो इतना ही बोल के मैं आई जाई बोलत हो से तनी तन तक सुकात हो बोले के लिए बोलते बोलते सीख जाबू जान जाबू। दीदी मन कर नाम मन नहीं जान लो के कर झंडा गाड़ी मन होलक से मन के से मन के माफ करवा दीदी मने गलती सलती सबके। जय धर्मेश। तो जोर से ताली बजा दो। ये मैंने क्या करला रहे पता है, दूसरा धर्म पर चल जा रहा है और वापस आना। तो देख ये छुआ हाओ माँ कर 21 दिन कर उपवास के साथ साथ छुआ कर भी उपवास रहो साथ साथ। ताली बजा दो। ये कोई चमत्कार से काम नहीं हो। दूध पीने वाला बच्चा जो रहेगा माँ के साथ उपवास रखना कोई खेल काम है का। और एक बार ताली बजा दो। और वो भी मिशन धर्म में रहो और सरना मालो और विश्वास कर लो। तो जे आदमी सरना कर माए में विश्वास करत हो, जेके सरना कर मिठास पता हो, कभी भटक नहीं सके ना, कितनो पैसा दे, कितनो दौलत दे, कितनो कुछ भी दे, लेकिन उमर भटक नहीं सके ना। सबका ताली बजा दो।